मुस्लिम लीग नून के रहनुमा 180H मॉडल टाउन में मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं। आइए आपको बराह रास्त लिए चलते हैं। भरपूर हम इलेक्शन लड़ेंगे। इसी तरह नौशहरा की एक सीट है जिसमें कि हमारे उम्मीदवार रनर अप थे पिछले 2 इलेक्शंस में। हम उम्मीद करते हैं कि उसमें भी जो PDM की दीगर जमातें हैं वो हमसे ताउन करेंगी और जो असूल है कि या जिस पार्टी की नशस्त हो या जिसका रनर अप हो उसकी तमाम जमातें मदद करती हैं, उस असूल के तहत वहाँ पर भी हम इंशाल्लाह PTI को शिकस्त देंगे। सिंध में चूँकि पीपल्स पार्टी के उम्मीदवारों की सीटें खाली हुई हैं, इसलिए उन सीटों पर हमने उम्मीदवार ना खड़ा करने का फ़ैसला किया है ताकि जो PDM जमातों का कंबाइंड अपोजिशन का एक असूल है कि एक ही उम्मीदवार हो, उस पर अमल किया जा सके। इस वक्त पाकिस्तान के अंदर जो सूरत हाल है उसमें ये ज़िमनी इलेक्शन हुकूमत के ख़िलाफ़ इंशाल्लाह रेफरेंडम साबित होंगे और पाकिस्तान के अवाम अपने वोट के ज़रिए भी साबित करेंगे कि अब वो इस हुकूमत को मुस्तरद कर चुके हैं। इस हुकूमत ने जो मुल्क की मुआशी अबतरी की है, जो मुल्क के अंदर महंगाई बर्पा की है, जो मुल्क में मईशत का सत्यानाश किया है, बिलखसूस आज पाकिस्तान के किसान परेशान हैं, ज़राअत तबाह हो चुकी है। और ये कभी नहीं हुआ था कि पाकिस्तान बैक वक्त गंदम, कपास, चीनी इंपोर्ट कर रहा हो। एक ऐसा मुल्क है जो इतनी सलाहियत रखता है कि वो आधे साउथ एशिया को या वेस्टर्न एशिया को खुराक फराम कर सके, जो कि इस खित्ते का एक ज़रई खित्ता है जिसमें कि अपनी ज़रूरत से बहुत फाजिल पैदावार देने की सलाहियत है। आज वो मुल्क ज़राअत के अंदर भी मजबूर हो चुका है कि दरामद करे। उसकी बुनियादी वजह इस हुकूमत की नाकाम मुआशी पॉलिसियाँ और ज़रई पॉलिसियाँ हैं। इसी तरह सनत का शोबा भी माँ सवाए उन सनतों के जो कोविड से रिलेटेड हैं या जहाँ पर कोविड की वजह से कुछ अपॉर्चुनिटी पैदा हुई है, हमारा इंजीनियरिंग सेक्टर तबाह हो गया है, लार्ज स्केल इंडस्ट्री तबाह हो चुकी है और दीगर शोबे भी तबाह हो चुके हैं और मुल्क के अंदर जॉब क्रिएशन की बजाय डाउन साइजिंग हो रही है। और उसकी बड़ी वजह यह है कि ग्रोथ ख़त्म हो गई है। मुल्क और मईशत ग्रोथ से चलते हैं और जिस हुकूमत को ये नहीं पता कि मुआशी ग्रोथ कैसे करनी है, वो ये हक़ नहीं रखती कि वो मुल्क को चलाए। और अभी ताज़ा जो इस हुकूमत ने सबूत दिया है सफाकी का, ये नालायक थे, ये नाकाम थे, ये नाअहल थे, लेकिन कौम ने ये भी देख लिया है कि ये संगदिल भी हैं, ये सफाक भी हैं। और एक सिलेक्टेड वज़ीर आज़म ने अपनी अना को तरजीह दी और उन मज़लूमों को, उन बेकसों को उनकी बात मानने से इनकार कर दिया कि जो 6 दिन -8 डिग्री टेम्परेचर में मैयतें लेकर बैठे रहे और सिर्फ़ ये तवक्को रखते थे कि इस मुल्क का वज़ीर आज़म चाहे वो सिलेक्टेड है उसे वो बाप के दर्जे में एहतराम देते हुए कह रहे थे कि हमारे सरों पे आके हाथ रख दो, हमारी मैयतों को देखकर हमारी कसम पुरसी देख लो कि पिछले 14 साल में हम पर ये जो क़यामत बार बार उतरती है इसका मदावा करो। और मैं ये बात भी रिकॉर्ड पे लाना चाहता हूँ कि 2018 मई में एक इससे छोटी दर्जे की हादसा हुआ था और उस वक्त इन्होंने मुतालबा किया था हज़ारा के कम्युनिटी ने कि आर्मी चीफ़ आए हमारे पास, और वहाँ पे उन्होंने भूख हड़ताल कर दी थी और एक बच्ची जलीला हैदर उसमें शरीक थी और उन सब का ये मुतालबा था कि आर्मी चीफ़ आएँ। तो उस वक्त आर्मी चीफ़ गए और मैं वज़ीर दाखिला था, मैं उनके साथ गया। हमने ये शर्त नहीं रखी थी कि पहले भूख हड़ताल ख़त्म करो फिर हम आएंगे, हमने जाके उनकी भूख हड़ताल ख़त्म कराई। मैंने अपने हाथ से उस बच्ची को जूस पिला के उसकी वो भूख हड़ताल ख़त्म कराई, उनके सिर पे हाथ रखा और उनके साथ हमदर्दी की। जो कोई मज़लूम है, अगर आप उसके साथ हमदर्दी नहीं कर सकते तो और उसके लिए क्या कर सकते हैं।
لیکن آپ نے دیکھا کہ وزیر اعظم صاحب اڑے رہے، اپنی انا پر اڑے رہے، اور میں سمجھتا ہوں کہ بڑے افسوس کی بات ہے یہ مہنگائی کو شکست نہ دے سکے، یہ بے روزگاری کو شکست نہ دے سکے، یہ ملک میں دہشت گردی کو شکست نہیں دے سکتے، یہ خارجہ محاذ کے اوپر ان لوگوں کو شکست نہیں دے سکے جنہوں نے کشمیر غصب کر لیا ہے۔ انہوں نے کسے شکست دی؟ ان غریب مظلوم بچوں کو ہزارہ کمیونٹی کے، کہ جو مطالبہ کر رہے تھے کہ ہمارے سر پہ آ کے ہاتھ رکھیں، ان سے اپنی ضد منوا کے، ان سے جیت کے فاتحانہ طور پہ اب کوئٹے پہنچے بھی تو کیا پہنچے، پوری قوم نے آپ کا چہرہ دیکھ لیا ہے کہ آپ کے اندر انسانی ہمدردی نہیں ہے، آپ میں صفاقی نہیں ہے۔ کیا نیوزی لینڈ کی وزیر اعظم جب ان مسلمانوں کے ساتھ جا کے گلے لگی تھی جن کو مسجد میں بم سے اڑایا گیا تھا، وہ بلیک میل ہوئی تھی؟ کیا اسے آپ بلیک میلنگ کہہ سکتے ہیں؟ یہ بلیک میلنگ نہیں ہے جناب عمران خان صاحب، یہ انسانی درد ہے، یہ انسانی ہمدردی ہے، اور اس درد کو، اس ہمدردی کو وہی محسوس کر سکتا ہے کہ جس کے دل میں انسانیت سے محبت ہو، اور جس میں انا بھری ہو، جس میں اپنی خودی جو ایک خود پرستی بھری ہو، وہ کبھی اس دکھ کو محسوس نہیں کر سکتا۔ لہٰذا میں مذمت کرتا ہوں عمران نیازی صاحب کی کہ جس طرح 6 دن انہوں نے ہزارہ کمیونٹی کو سرد یخ بختہ اندھیری راتوں میں -8 اور 10 میں وہاں بیٹھنے پہ مجبور کیا، لیکن ٹس سے مس نہیں ہوئے اور اپنی ضد منوائی، ان کے اس معصوم سے چھوٹے سے مطالبے کو شکست دے کے فاتحانہ طور پہ کوئٹہ گئے بھی تو کیا گئے، شرم سے ڈوب مرنے کا مقام۔ احسن صاحب یہ فرمائیے گا، ایک سرکاری نیریٹو یہ بھی آ رہا ہے کہ اگر بلاول اور مریم جو ہے وہ وہاں پہ جا کے نہ اس طرح بیانات بات کرتی تو شاید یہ نوبت نہ آتی، تو کیا آپ سمجھتے ہیں کہ پی ڈی ایم کے رہنماؤں کی وجہ سے یہ نوبت آپ پہنچی جو سرکاری دیکھیے سرکاری نیریٹو تو سوائے شرمساری کے کچھ اور ہو نہیں سکتا، اس لیے کہ اگر وہاں پہ مریم نواز صاحبہ گئیں، بلاول بھٹو زرداری گئے، ہم سب گئے، غفور حیدری صاحب گئے، اب سراج الحق صاحب بھی گئے، دیکھیے انہوں نے جا کر ان لوگوں کو یہ پیغام دیا کہ آپ تنہا نہیں ہیں، پوری قوم آپ کے دکھ میں شریک ہے، اور خود وہاں کے لوگوں نے اس دکھ اور غم کا اظہار کیا کہ حکومت نے اسے ایک مسلک کا مسئلہ بنا دیا کہ وزیر بھی بھیجے تو ایک مسلک کے وزیر بھیج کے اس کو ایک مسلکی مسئلہ بنا دیا۔ یہ مسلک کا مسئلہ نہیں ہے، یہ انسانیت کا مسئلہ ہے، یہ پاکستانیت کا مسئلہ ہے۔ کسی بھی پاکستانی پر اگر اس طرح ظلم ہوگا، وہ پوری پاکستانی قوم کے لیے ایک امتحان ہے۔ ہمیں کسی رنگ سے، نسل سے، عقیدے سے بالا تر ہو کے ہر پاکستانی کے دکھ اور درد کو محسوس بھی کرنا ہے اور اس میں شریک بھی ہونا ہے، یہی پاکستانیت ہے۔ اچھا احسن صاحب، سانحہ ماڈل ٹاؤن ہوا تھا، اس وقت کا وزیر اعظم ان مظلوموں کی ایف آئی آر نہیں ہونے دے رہا تھا، آرمی چیف نے انوالومنٹ کی، ان کی ایف آئی آر ہوئی، کیا جو اس کرسی پہ بیٹھتا ہے اس میں انا آ جاتی ہے؟ کیا کہیں گے آپ؟ دیکھیے میرے بھائی، سانحہ ماڈل ٹاؤن کے جو لوگ تھے ان کی شہباز شریف صاحب سے ایوان وزیر اعظم میں ملاقات کا میں چشمدید ہوں، ان سے ملے، اور زندگی میں پہلی دفعہ میں نے شہباز شریف صاحب کی آنکھوں میں آنسو دیکھے۔ وہ اتنے جذباتی تھے، انہوں نے کہا کہ میری تو پوری حکومت تحفظ کرتی ہے جان اور مال کا، یہ کیسے ہو سکتا ہے کہ میری حکومت یا کسی سیاسی ڈائریکشن پہ ایسا ظلم کرے؟ اور یہ بات میں ریکارڈ پہ لانا چاہتا ہوں، سانحہ ماڈل ٹاؤن کا تعلق اس لندن پلان کی کامیابی سے تھا جو آپریشن ضرب عضب شروع ہونے کے بعد دم توڑ گیا تھا۔ اگر سانحہ ماڈل ٹاؤن نہ ہوتا
आपको बताएं कि मॉडल टाउन में मुस्लिम लीग नून के रहनुमा मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं और वज़ीर आज़म ने हज़ारा कम्युनिटी के हवाले से जो बयान दिया उस पर दहशत गर्दी को शिकस्त नहीं दे सकते, उनका ऐसा कहना था। जिम्मेदारों को इंसाफ के कटहरे में अपने कज़न के साथ खड़ा करने का वादा किसने किया था? 2.5 साल हो गए हैं ना। क्या मुस्लिम लीग नून की हुकूमत है? किसकी हुकूमत है? तो इससे साफ ज़ाहिर होता है कि साने मॉडल टाउन के पीछे वही हाथ थे जो लॉन्ग मार्च के पीछे हाथ थे, और लॉन्ग मार्च और साने मॉडल टाउन का आपस में बहुत राब्ता है। इसलिए कि जब ऑपरेशन ज़रब अज़्ब शुरू हुआ, कौमी असम्बली में सब ने इत्तफ़ाक़ राय से सपोर्ट किया। इमरान खान ने भावलपुर का जलसा मनसूख कर दिया, ताहिरुल कादरी ने वतन वापसी मनसूख कर दी। तो ये इमरान खान के साजिश जो थी, जिस तरह उसने लॉन्ग मार्च की, उसी लंदन प्लान और लॉन्ग मार्च की इमरान खान की जो साजिश थी, जो फॉरेन फंडिंग से हो रही थी। आपको बताएं कि मॉडल टाउन में मुस्लिम लीग नून के रहनुमाओं की मीडिया से गुफ्तगू जारी है। एहसन इकबाल इस वक्त मीडिया से गुफ्तगू कर रहे हैं। उन्होंने कहा कि हुकूमत संगदिल है, वज़ीर आज़म अपनी अना के ग़ुलाम हैं। जो मुतालबा कर रहे थे हम हमारे सर पर आकर हाथ रखें, उनसे भी ज़िद की गई है। मज़लूमों के साथ हमदर्दी नहीं कर सकते तो और क्या कर सकते हैं। वज़ीर आज़म अपनी अना पर अड़े रहे, दहशत गर्दी को शिकस्त नहीं दे सके।